पर अॼु हिकिड़ो मां गफ़ार साहबु ज़रूरु पुछणु चाहींदमि तव्हां ॿिन्ही खां त चवंदा आहिनि शादुलती भिटाई जनि खे जॾहिं पंहिंजे वालिद साहिब जन पढ़ाईअ लाइ विहारियो पढ़ण लाइ विहारियो त उन्हनि खे जॾहिं उस्तादु अलिफ़ु पढ़ायो अलिफ़ु पढ़ायो उन खां बाद में शादुलती भिटाई जनि ॿिए जन न पढ़ियूं वरी पोइ ॾिसूं था असीं हेॾी वसी वॾी शाइरी टीह सुर उमिरि मारवी थी वियो करबला जो ज़िकिर थी वियो ससु पुनू जो ज़िकिर कहिड़ो ज़िकर आहे जेको नथो मिले जीअं त तव्हां चयो पढ़ण खां माना नथो रखे घोड़ माण्हुनि तव्हां असां वटि माशरे में जेके इलाही घणा पढ़ियल आहिनि निसाबी हवाले सां इलाही टेलेंटेड आहिनि मूंखां कंहिं ॿिए चैनल ते कंहिं दोस्त सुवाल कयो जेको अमेरिका मां आयो सिंधी हुयो असांजो मूंखे चई तसव जो कहिड़ो कमु आहे हिते ऐं अहिड़े क़िस्म जी शाइरी जो हिते कहिड़ो कमु आहे मौजूदा दौर में या कहिड़े कम जी आहे तव्हां इन जो इस्तेमालु ॿुधायो

मुंहिंजी महफ़िल आहे या अवां जी महफ़िल आहे असीं उतां आज़ार जी निकिरूं दिलि गरम करे निकिरूं कोसी करे निकिरूं या मुंहिंजो वजूद बेनिफिशियल न हुजे मुंहिंजो कलाम बेनिफिशियल न हुजे उहो फितनो हुजे ॻाल्हि ॿियो शेर आहे हिकिड़ो त धोके की मोहबत अदावत बहितरु धोके वारी मोहबत खां दुश्मनी भली आहे सिधी सही बैकी हुई दानिश से हिमाकत बहितरु उहा दानिश उहो अकुलु जेको भिटकियल हुजे जेको कंट्रोल्ड न हुजे उनखां माण्हू जायल भलो आहे शैतानो अबू जहल की अज़मत की कसम सोभार गुलामी से बग़ावत बहितर पंहिंजे असलियत में हुजणु खपनि सही इंसान जो बुनियादी कारज कहिड़ो आहे नुक़सानदारु हुजे आलमु हुजे वॾो जेकॾहिं उहो बावसूल न हूंदो त उहो पंहिंजे इल्म खे इस्तेमालु कंदो माण्हुनि जे ख़िलाफ़ु ठीकु तव्हां घणे में घणा ज़्यानखोर माण्हू अल इल्मु ॾिठा हूंदा माज़र सां सबबु हुननि खे हुन इल्म जी ताक़त जी ख़बर हूंदी आहे हू जो उन इल्म खे माण्हुनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु कंदा आहिनि पंहिंजे में छातराना तरीक़े सां हू पंहिंजे पासे करे वेंदा आहिनि पर लतीफ़ जी तालीमात इहे न न क़ुर मजिद जी तालीमात न दीन जूं तालीमात सही असां हिक ॿिए छा घुरूं था को था जीअण घुरूं था न हिक ॿिए खां मोहबतूं घुरूं था न हिक ॿिए खां स्पेस घुरूं था न ठीकु पोइ जेकॾहिं उहो स्पेस नथो मिले त पोइ कहिड़े कम जो इंसान असां वटि पहिरियों त हिन दौर में मोबाइल ऐं कम्युनिकेशन इन शयुनि खे ओवरलेप करे वई आहे इलाही जेको माण्हू जंहिं माण्हू खे लतीफ़ सीने में आहे मां न थू समझा तो वो निमानो न होदो है मां न थू समझा तो पाण के नजर नजर सानी पाण ते न कदो बेहतरीन दाडू दाडों जबरदस्त पेगामा है जेको मानो दिल सा उन के पड़े तो तो वो रोए थो वो पाणि दिल के धोए थो जी पाठियों जा न कजन वाह रोई धोई अखडी पाठी के चबा उजरी सफा उजरी जका खार में ने कोई कपड़ो धोई धोपी उजरो थी पाठियों जा न कजन रोई धोई अखडी जन अखियुनि सेकी ऐं पिरी पसंदि जिन अखियुनि जो कजल सलामत आहे उन्हनि खे पिरी चिटो नज़र न ईंदो आहे हीउ जेको पाण खे रिफाइन करण जो जेको अमल आहे उहो सवाइ फ़िक्र जे डुख जे रस्ते जे मिले ई कोन थो सही इंसानु हिन माहौल खां कटिजे ई त न थो जॾहिं हुनखे डुख पाण ते कंसंट्रेट थो कराए मिसाल तौर सां सिम्पल साइंस ॾे अचूं जिस्म जे कंहिं बि हिसे में जेकॾहिं सूरु थिए थो त उहो असांजो मौसमु आहे छो त इंडिकेट थो करे त हिते ख़राबी अथई हिते नोटिस वठि ठीकु हिते ख़राबी अथई नोटिस वठि पोइ असीं डॉक्टर ॾे वञूं था त सर मूंखे हिते सूरु आहे पोइ हुन दवा थिए थी लतीफ़र्मा त वेझनि वेठे दोस्त पेही दर आयो त बि पोइ मुंहिंजो इलाजु मां बीमार हुअसि मुंहिंजो पिनी दरु टपी आयो ठीकु सिहत जे सरीर में कल पिरियां पई जॾहिं मुंहिंजे सरीर खे ख़बर पई त पिरी आयो आहे पीड़ी परे वेही अचण साण अजीब जे मां नोबनो थी वियुसि काती तिखी मथे मर बुन हो बुनाई मुॾी हुजे मुंहिंजा पिरीं जेकॾहिं तूं मूंखे कुहें थो त अलाह करे उहा काती तिखी न हुजे जल्दी कोई न छॾे मूंखे सभु ॿुधाए थो त मन वरमनि तोए वरमन माना तरसनि मुंहिंजे गर्दनि ते मुंहिंजे जिते तूं कुहे थो उते तुंहिंजा हथड़ा तरसनिवैयो त दवा मिले त मां चङो थियां नौबनो थियां मूंखे दवा न ॾे अलाह करे मां ठीकु न थियां सॼण मन अचे करला उथी कॾहिं मुंहिंजी नाचा के जो ॿुधी मन मुंहिंजो प्री मुने अचे जेका शइ घुर्जेसि थी सब्रए शुक्र खे काॾे ऐं कंदी आहियां जंहिं संदी सो त घुरिजे साथ असां वटि असां वटि चौधारी माण्हू असांजी मर्ज़ीअ जा न आहिनि माहौल असांजी मर्ज़ीअ जो न आहे न असीं माण्हुनि जी मर्ज़ीअ जा आहियूं हाणे माशरे जे इंसाननि जे विच में शयुनि जे विच में हिकिड़ी वैरायटी आहे जंहिंखे तव्हां टकराव चई सघो था मुखालफ़त खे न बि वठिजे पर नतीजे में ॾुख जनम वठो